हाँ तो भैया यही नवरात्र के महीना में एक जानी अपने आदमी से कहत बाड़ी कैसे सैया दर्शन लमनवा करत बाहमा माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। सैया दर्शन लमनवा करत बाहमा माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। सुना बदिया हमार करी है ऊजिया चल के चरण में सर के झुकावल जाई। से श्रद्धा सो पूरा पिया नरियल चुनरी बजरिया से लादा पिया। तब से श्रद्धा सो पूरा पिया नरियल चुनरी बजरिया से लादा पिया। दिल कहत बाकी खुश हो के आवल जाई माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। सैया दर्शन लमनवा करत बाहमा माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। महिमा महान जाने दुनिया जहां भक्त के खातिर दुष्टन को ले जान। ओ बाटे महिमा महान जाने दुनिया जहां भक्त के खातिर दुष्टन को ले जान। चल के अपन भी दुखवा सुनावल जाई माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। सैया दर्शन लमनवा करत बाहमा माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। संजय राजा बुहार भी बनावे हो। रोहित माली तो अड़हुल ले आवे हो। संजय राजा बुहार भी बनावे हो। संतोष राहुल के साथे बोलावल जाई माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। सैया दर्शन लमनवा करत बाहमा माँ के दर पे चुनरिया चढ़ावल जाई। चला ना मन भूत।